कुरकुरा नरकोपी पद्दा की धरती नू इन्ना धरम आयो बुधनी उराँव और धरम बाबा जगन्नाथ उराँव, पिंकी आयो और इसन संगे चिओ, साथ चिओ और मदद नन्नो और धरम विश्वासी आयो गर होरमम मिलजुल के इन्ना एम कुरकुरा पद्दा की धरती नू फिर से दोबारा से पूजा नना गे, एड़पा पूजा नना गे अंड़सका रअदम। और इसन अंड़सका के बाद नू बढ़िया से एड़पा पूजा मंजा और एड़पा पूजा मंजका के बाद नू अक्कुन फिर से शक्तिशाली एड़पा गही जो शक्तिशाली औरा बअनर अदिन मइय्याँ चोदआ गे फिर इसन एम अंड़सकदम। और इन्ना इसन जो एम 21 ठो शक्ति झंडा इजताचका रहचकम डंडा नू, आ डंडा नू इसन ओन्टा अंकुरित के रूप नू, बाँस के रूप नू शक्ति बरचकी रहचा। एन्ने बाँस बरई, आ बाँस नू हूँ नेका नेका आवाज ख़क्खरई कि एन बाँस नू भी शक्ति रअदन, पिंडा नू शक्ति रअदन और ओन्टो ओन्टो झंडा नू भी शक्ति रअदन। ई शक्ति की रूपा नू और शक्ति की आशीर्वाद और भी मजबूती नना गे होरमम अक्कुन एम धरती पूजा ननोम और शक्ति नेओम धर्मेस ती। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। सरना एड़पन। सरना एड़पन। शक्ति चिके। शक्ति चिके। प्राकृतिक अतख़ गने धरती पूजा नना लगदम। प्राकृतिक अतख़ गने धरती पूजा नना लगदम। हे धरती आयो। हे धरती आयो। धरम गही डहरे नू एका गे। धरम गही डहरे नू एका गे। शक्ति चिके। शक्ति चिके। शक्ति नू रओम, प्रेम भाव से रओम। शक्ति नू रओम, प्रेम भाव से रओम। अम्म चिअर। अम्म चिअर। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। धरती आयो, धरती आयो। धरती आयो, धरती आयो। पत्थर के धरती आयो। पत्थर के धरती आयो। एम इन्ना निंग्है नामे ननर। एम इन्ना निंग्है नामे ननर। धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना